सेमेस्टर 3 में C6 paper में नागपुरी भाषा का कहानी साहित्य में हमें जानब कि नागपुरी भाषा कर आधुनिक कहानी में का योगदान है। नागपुरी भाषा के अगर देखल जाए तो और भारतीय भाषा तिर नागपुरी भाषा कर भी विकास पद्य साहित्य से हो है आ पद्य साहित्य कर बादे जे है गद्य लिखे कर परंपरा आरंभ होलक। अगर हमें जानीला कि नागपुरी साहित्य में गद्य कर विकास 1960 कर आसपास शुरू होलक, लेकिन इकर मौलिक जे परंपरा है, मौलिक सृजनात्मक परंपरा है, वो 60 कर आसपास ही लिखाए शुरू होलक और अपन पहचान जे है नागपुरी भाषा साहित्य में बनाए के लागलक। 1961 में सबसे पहिल नागपुरी पत्रिका कर प्रकाशन होलक। पत्र पत्रिका लेखक के जे है प्रामाणिकता बनाएला। 61 में जब इकर प्रकाशित होलक तो बहुत सारा लेखक मन कर जे है कहानी मन आवे लागलक, छपे लागलक, जैसन प्रफुल्ल कुमार राय कर बिन बातक बात। ई माने में कहल जा सकेला कि आधुनिक भाषा कर आधुनिक नागपुरी साहित्य में ई पहिल रचना हो सकेला, मानल जा सकेला। और इकर जोरगर कोशिश भी रहे कि झारखंडी में नागपुरी साहित्य कर तेज और पुख्ता होई तो प्रफुल्ल दाकर नाव से विख्यात रहे प्रफुल्ल कुमार राय ई जे है और भी कहानी मन लिखे के लागलें, जैसे अवसरे नहीं मिले बुझू और किलकिला, पंच, लहरा, सावित्री, एक चकता रोद, त्रिलोचन और रिबेंट्राप, बिसाहा, दांत, भाफल कांदा, पूस कर राइत मन अहम है। साल 1980 बछर में शारदा प्रसाद शर्मा कर बिंझिया संग्रह आलग। बिंझिया भी जे स्थानीय बिंझिया किताब 1980 में प्रकाशित होलक और नागपुरी कहानी कर कहल जा सकेला तो तीसरा संग्रह रहे नईमुद्दीन मिर्दाहा कर मंजूर पाइक, इकर प्रकाशन होलक 1983 में। इकरो में बहुत सारा कहानी मन कर देल जाए रहे। चौथा पुस्तक रहे रिंगचिंगिया, रिंगचिंगिया यानी प्रफुल्ल कुमार राय कर लिखल, इकर प्रकाशन हुई रहे 1983 में। प्रफुल्ल कुमार राय जैसन पद्य साहित्य में इनकर रचना मन रहे, उसने गद्य साहित्य में कहानी कर भी इनकर कोनो जोड़ नहीं रहे। इकर अतिरिक्त साहित्य आश्रम गुमला से प्रकाशित पंचम कहानी संग्रह काका कर कहानी ये भी 1985 में आए रहे और कहानीकार रहे बड़ाइक ईश्वरी प्रसाद। अगर देखल जाए व्यापक रूप से तो प्रफुल्ल कुमार राय कर जो दृष्टि रहे वो बहुत रोचक भाषा शैली में कहानी मन के लिखत रहें और इनकर में अमीरी गरीबी स्थानीय जे हमर नागपुरी संस्कृति है वो मन दिखत रहे। नागपुरी में संपादित दुई ठो कहानी संग्रह इकर बादे अलग। पहला संग्रह रहे खुखड़ी रुगड़ा, ई नागपुरी प्रचारणी सभादन से 1985 में प्रकाशित हुई रहे। ई संग्रह कर प्रधान संपादक काली कुमार सुमन रहे। दोसर संग्रह कांटी अलग, ई कांटी जे है छोटा नागपुर प्रकाशन केंद्र 1966 में प्रकाशित हुई रहे और ई इनकर संग्रह जे है संपादक रहे डॉक्टर BP Kesari. इकर बादे तो कहानी के संग्रह मन जे है संगम पत्रिका कर माध्यम से डॉक्टर राम कुमार तिवारी कर कहानी विशेषांक एक ठो आए रहे। 1 अगस्त 1994 में, 2 जनवरी 1995 में और 3 अगस्त 1995 में, जेकर में केवल कहानी मन रहे। डॉक्टर तिवारी अपन मौलिक कहानी कर साथे साथे अनुवाद में भी बहुत ध्यान देत रहे और नोबेल पुरस्कार कर विजेता मन 10 जे कहानीकार रहे ओकर ये लिख रहे हैं 11 कहानियों का 11 नागपुरी कहानीकारों का अनुवाद कराया था, ऐसा उनकर बारे कहल जा सकेला। डॉक्टर तिवारी मानक नागपुरी में विचार इकर प्रस्तुत कर रहे हैं, ओहले इनकर जे अनुवाद लिखल रहे, ओकर में मानक नागपुरी ही लिखल रहे। इकर प्रकाशन 1995 में हुई रहे। ई माने में कहल जा सकेला कि कहानी।